शिवाय, नमस्तुभ्यम, राम राम संगवारी हो। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। आप मन हमर चैनल में नए होही त हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो पसंद आही त लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। अउ जी। बोल। तो संगवारी हो, हमन आए हन घोंगे डबरी, कल के आए हन तो रुके हन। अभी छत में आए हन थोड़ा टहले बर। मस्त। थोड़ा थोड़ा धूप निकले हे ना। धूप निकले हे, पानी भी गिरत रहिस थोड़ा देर पहले, तो अभी छत में हे। अब ये भी आमा पेड़ हे ना जी। हाँ, एकदम अच्छा स्वाद रही आमा, ये आमा के एकदम अच्छा फरथे। बहुत बड़े बड़े फरथे संगवारी हो, मस्त स्वाद हे आमा के। जब पास लिए ना छत के, एकदम मस्त हाथ से भी तोड़त बन जाही। हाथ से बंदर मन नहीं बचा। मस्त छाया में एक नंबर, एकदम अच्छा दिखत हे। जब गर्मी के दिन में ठंडी हवा लेना, छाँव में आ जा अपन, मस्त छत के पास में भी ना। हाँ, अभी हवा चलत संगवारी हो, अच्छा खासा हवा चलत हे। मस्त हे, बच्चा मन ला के दे बैठा तो सिवाल मेरी तो रोज ही में लाता हूँ। हाँ, बच्चा मन बर अच्छा हे, एकदम ठंडी ठंडी हवा भी चलत हे। लेकिन चांटी नहीं हे ना, हमर वो वाले पेड़ में तो एकदम चांटी थे, मैं चांटी वाला भी नहीं दिखत मोला तो। अभी नहीं ना, आमा करे चांटी। हाँ, गर्मी में रहिथे का ज़्यादा। कपड़ा मन ला पैक करत कपड़ा मन ला सब पैक करत सिया तो तैयार हो गए, संगवारी मन दिखा दे। मुँह पहन लो, ना ते भैया कपड़ा पहने तो संगवारी हो, थोड़ा धोरिस ता। और सिवाय का करत देखो। ए बेटा, ये दे, ये दे, हंस दे। तो जाथन संगवारी हो, वीडियो में बने रहो। हम भी तैयार हो गए हैं। हम तैयार हो गए हैं। घर जाए बस। ये अपन बर साड़ी लाने संगवारी हो, मैं नहीं लाने रहा। तो यही साल टालो धुई से। तो अब जाए के बेरा हो गया, निकल रहे। तो बने रहा संगवारी हो वीडियो में। संगवारी हो, हम जात हन अब घर, दीदी मन के गाँव से घर जात हन। वही आना वही टाइम में, है ना जी, शाम के टाइम होथे। मौसम भी मस्त सेम वैसे लगत हे। अब ये बेटू बैठे हैं। आप लोग देख। फल उल लिसे संगवारी प्रतिमा। तो संगवारी हो, हमन पहुंच गए अभी घर। और गुनगुन इंतजार करत हे संग ना, गुनगुन करत हे इंतजार। देखे का भाई की देखत रहे। यहाँ पहुंच गए, प्रतिमा भी पहुंच गई। कते टाइम के देखत रहे कि के रोज। हाँ, सीवी के बर्थडे में गे रहे, माधवी दिखा दे, माधवी पूछत मोला। आज माधवी का पूछत हे? सीवी के बर्थडे में गे रहे हो कहा? का पूछत हे? ये पूछत हे सीवी के बर्थडे में गे रहे हो का संगवारी हो? ननू सीवी बुलाइस हे बेबी तोला। तोला बला हे बेबी, सीवी हे। जाबे? तब प्रतिमा ल पूछथन कैसे लगिस हे? खाइस गाँव के बने, रिश्ता? गाँव जाबे त पानी लगथे तो। गाँव के। केक नहीं लाना है। त तोला कैसे लगत मोला? मन आगे हे त सिवाय आगे हे त जल्दी बता। बता जल्दी बोल। हाँ। चलो जा। थैला ला ना। थैला ला ना। ला ना, थैला ला। ना ना। तो पहुंचे संगवारी हो, लाइन बंद हे। अब भी इसका तो लाइन बंद ही सामने। तो मैं फ्रेश हूँ, एकदम गर्मी हूँ, मस्त टाइप के पानी गिरे थोड़ा थोड़ा यहाँ, वहाँ नहीं गिरे जैसे। चला ना। हाँ बाबू। हाँ, पानी गिरे का ना? देखा का ना, धरस ना। अरे उठा ना नूला। संगवारी हो, अभी गाँव ले आइस हे, देख ले अपन चूरी चपाटी में लग गे हे। चल निकाल, बड़ी तो झुना जाथे पानी रोज रोज। देखो संग नवा नवा वाला। देखा जी। अभी हरे वाले पहिने पूरा लगथे तो। तो निकाले संगवारी हो गाँव चूड़ी। तो नवा पहिने रहे ना, हदी मन ला, हदी मन ला पहिने रहे। ये चूड़ी मन ला। देखा दे, देखा दे। ये ना माँ ना शादी हो कार होता पाथरखेड़ा गे रिहिस ना, त लेके लाय रिहिस, अच्छा ना? 100 रुपया चार ठन लाय रिहिस हे। कहाँ लाने रिहिस हे? पाथरखेड़ा गे रिहिस ना माँ, हाँ, त लेके लाय रिहिस अभी ला। तो देखो संगवारी हो, अपन काम धंधा म लग गे। अच्छा दिखत लेकिन। एला पहिने तो अच्छी थी, गाँव के तेला, वो कहाँ एला पहिने रहो, अभी साड़ी से तब निकालो, हाथ के पूरा। फिर से पूरा। वाह, वाह, तो दिखा देता। कलेक्शन ही पूरा देख। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। आज बर अतना ही, फिर मिलबो नवा वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।